हामी सर्बियाली सिक्दैछौँ। पाठको विषय भान्साको भण्डारण। Posjuda za hranju. खाना राख्ने भाँडो। Kutija za ruak. खाजा बक्स। Kisa za hranju. खाना राख्ने झोला। Kisa za zamaziva. फ्रिजर झोला। Plastina folija. प्लास्टिक र्याप। Aluminijumska folija. एल्युमिनियम फोइल। Ostava. प्यान्ट्री। Kuinski ormary. भान्साको क्याबिनेट। Kuinska fiuka. भान्साको दराज। Kuinska polika. भान्साको तख्ता। Polika za zane. मसला र्याक। Tipolka za kisu. झोला क्लिप। Detergent za suduv. भाँडा माझ्ने साबुन। Detergent za menu za suduv. डिसवासर डिटर्जेन्ट। Maina za suduv. डिसवासर। Sunar za suduv. भाँडा माझ्ने स्पन्ज। Eka za suduv. भाँडा ब्रस। Eka za ribanj. स्क्रब ब्रस। Eka za ribanj. घस्ने प्याड। Stalak za suduv. भाँडा राख्ने र्याक। Kuinska sudopera. भान्साको सिङ्क। Sidotka za sudoperu. सिङ्क छान्ने। Patperni abras. पेपर टावल। Krpa za yenj. सफा गर्ने कपडा। Vlain meramais za yenj. सफा गर्ने वाइप्स। Spridge za yenj. सफा गर्ने स्प्रे। Boka sa resprivem. स्प्रे बोतल। Gumin rukavais. रबर पन्जा। Kanta za smi. फोहोरदानी। Kisa za smi. फोहोर झोला। Kanta za reciclo. रिसाइक्लिङ बिन। Kanta za compost. कम्पोस्ट बिन। Metla.
कुचो Lopatica. डस्ट प्यान Kirpazapod. भुइँ पुछ्ने कपडा Kuinski ormary. Sidotka za sudaperu. Kuinska sudapera. के तपाईँ यी शब्दहरू सधैँका लागि सम्झन चाहनुहुन्छ? फ्ल्याश कार्ड्स लन खममा जानुहोस् र यो र हजारौं अन्य डेकहरू निशुल्क अभ्यास गर्नुहोस्। लिङ्क विवरणमा छ।